मेरी बेटी खातर न्याय दे दो हमने। वे खुली हांडै वे। उसकी, मैं अच्छा, बुआ उसकी है? उसकी। हाँ, मेरी बेटी खातर न्याय दे दो हमने। वे खुली हांडै वे। आप दादा हो जी उसकी। तो फिलहाल भाई, ये रोती बिलखती और दुखद जो तस्वीरें हैं, दिल को दहला देने वाली ये चीख पुकार जो है, एक तरफ तो हरियाणा सरकार या फिर केंद्र सरकार बड़े बड़े दावे करै, बोल्या बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, लेकिन यहाँ जो है दर्द की जो हदें हैं वो सारी पार हो रही हैं भाई। तो के लागै जी, क्यूकर, के मामला के? म्हारी बेटी तो मारी जी। उसके भरे कुणबे, भरे गाम में तै बहका के नै लेके गए हैं वे। ये इन छोरियां का काम सै, ये वाल्मीकि समाज तै सै ये। इन और भी छोरी बहकाई सै आड़ै तै। कोई एकली म्हारी बेटी कोनी थी, पर किसे नै आवाज नहीं ठाई। सबनै न्यू डर सै, कदे म्हारे गेल्या बण जा, कदे म्हारे गेल्या बण जा। किसे नै एक्का नहीं करया, इतणे एक्का नहीं करेंगे, न्यू मरेंगे ये। समाज तो देखो, समाज में तो हर समाज में अच्छे माड़े इंसान हों जी। यार, उसका मौसा है, उसकी मौसी है, उनने मारी है मेरी छोरी। मन्ने के भरोसे छोड़ के जाया करदी मेरी छोरी ने, ठीक है। इसने तो अपनी बेटी पे भरोसा था। हम इसने भी नाटे, तू लेके ना जाओ छोरी ने, या न्यू बोली मेरी बेटी पे मन्ने भरोसा है। तो भाई, बहु अकबरपुर थाना के अंतर्गत आने वाले एक गांव के अंदर एक नाबालिग बच्ची के साथ हदें पार हुई है। परिवार बिलकण लग रहा है, रो रो के बुरा हाल है। और भाई, परिवार नै डाउट है कि भाई, उस बच्ची के साथ न्यू बेरा के होया है। मैं ड्यूटी करया करदी अपनी कंपनी में। अच्छा जी। और मैं उनके भरोसे जी उसका नाम है, और उसके मौसा का नाम है, और उसकी मौसी का नाम है। इनने मेरी बेटी के साथ दुष्कर्म करे हैं, मारपीट करी है और वा फांसी पर लटकाई है। तो उनके धोरै रहा करदी है आपकी? हाँ, मेरी बेटी, मैं उनने के भरोसे मेरी बेटी ने छोड़ के जाया के भरोसे छोड़ गया और म्हारा के कोई कुणबा नी, कबीला नी। तो मैं थी उनने के। तो आपने उनके भरोसे क्यों छोड़ रखी? हमने भरोसे नहीं छोड़ी। ये माँ बेटी खुआए कि मैं इसा रखा था, छोरी थी या मजबूर होगी कि बेटी के गेले इसने रहना पड़ा। और बेटी तो किसे की भी नहीं मान्या करदी, सबकी में जुकर वे कहंदे न्यू ए करया करदी। ये मान्या करदी। ये जो 15 साल की जो बच्ची है, या कित रहा करदी, कितने दिन तै रहा करदी? या रहा करदी 2-2.5 महीना तै इनके गेले। पढ़्या करदी या? हाँ, पढ़्या करदी या, 10वीं करी थी जी इसने। हाँ। तो थारे धोरै के कह कर गई न्यू? हमने तो देखो, कोई भी बालक है, वो माँ बाप के धोरै रहा करे। यो बच्चा उसके गेल था। यो इसने सारे देखे, इसने सारे कर्म देखे, इसने सब कुछ देखा हुआ है, ठीक है, इसने बताई है, इसने बताई है। तो जिब हमने बेरा पटिया इन बातां का, तो इसका विरोध नहीं करया, तो हमने बेटी ने न्यू कह देंदे भी घरां रह जा तू, उड़ै ना जा। गई थी मेरी माँ, गई, 10 बार लेण गई, ना तो या आई, ना वा छोरी नै आण दी। मेरी बेटी कोनी आया करदी, और उसकी मारी मैं कोनी आया करदी, ठीक, मैं मेरी बेटी ने एकली कोनी छोड़ सकती। यानी कि भाई, आजकल अपने बालकां ने किते रिश्तेदारी में, किते भाईचारा में छोड़ण का धर्म कोनी रहा। 15 साल की नाबालिग बच्ची जो कि अपनी मौसा मौसी के धोरै रहा करदी। नहीं, इसके के मौसा मौसी थे। जो वाल्मीकि समाज तै लड़की है ना, उसके मौसा मौसी रहा करदे वहाँ पे। ये आपकी बेटी की सहेली? हाँ, सहेली थी या। अच्छा, अच्छा। म्हारा कोई कुणबा कबीला नहीं था उड़ै, म्हारा तो जो भी कुछ म्हारे गांव में था। तो आपकी बेटी की दोस्ती इसके गेल कद होई, क्यूकर होई, के मामला है? इसकी दोस्ती जी, एक बार ये कुंडू ने बस लगा रखी है, उड़ै नहाण चली गई। यो हरिद्वार है, ओड़ै तो इनकी इसी होगी, ओड़ै तो न्यू मान लो, फिर इनकी घटी ए कोनी, बधण पे रही। उसने किमे इसा खुआ रखा था, उसके बाद भी उसके बिना नहीं रहा। इसकी जो सहेली थी, उसकी उम्र कितनी थी? उसकी 20-25 साल। 20-25 साल है जी। साल, 26 साल है जी। तो किस तरह का डाउट है आपने, क्यूकर या बहकाई गई है, कितने दिन तक बहकाई लग रही थी? बेरा नहीं जी, उसते ही कुमार 2-2.5 महीने हो गए जी। 2-2.5 महीने हो गए। 2-2.5 महीने हो गए, अच्छी तो उसके लिए। मैं सब किमे छोड़ दूंगी, लेकिन मैं नहीं छोड़ूंगी। नाम था जी उस छोरी का, न्यू बोली मैं नहीं छोड़ूंगी। उसती किमे इसा खुआ रख्या ना, तो न्यू बताओ, इस उम्र में बालक न्यू बताओ, अपने माँ बाप तै अलग किसे ने भी कोनी प्यार करे। उसने सारा गांव, अपना घर सब किमे त्याग दिया। मेरे में भी। अच्छा, मौत की वजह क्या रही? आपकी जो बेटी थी, उसकी मौत की वजह क्या रही? किस तरह से मरी? कोई चोट फेट लगी या किमे उसको खुआया गया है? के लगा? चोट मार रखी थी जी उसकै, बहुत चोट मार रखी थी, डंडा तै भी पीट रखी थी, वा चक्कू भी मार रखे थे उसकै, मेरे छोटे लड़के नै बताए हैं। मारे हैं उसकै, मारी है। और मार कै नै जी, मार कै नै बक्से में भी घाली है, वा बतावें जो, यो बेटे नै देखी है म्हारे नै, बक्से में भी घाली है, बक्से में घाल कै नै जी, उन्नै टांगी है वा मार कै नै, कपड़े भी बदले हैं उसके। अच्छा, मारे पाछे कपड़े बदले हैं। कपड़े भी बदले उसके। मार के लटका रखी थी वा, और मैं जब ड्यूटी पर तै गई ना, तो वो नीचे तार के वा नीचे फर्श पर लुटा रखी थी। मारी है। हाँ, आपे तार ली, आपे मार ली है। फांसी पर तै न्यू बताओ जी मन्नै, इतने सरपंच नहीं आ लेंदा, फांसी पर तै क्यूकर तार लेंगे गांव में तै। तन्नै बेरा क्यूकर पट्या के भाई या मरगी? हमनै तो जी न्यू बेरा लाग्या, मेरी बुआ के छोरे नै अर काका के छोरे नै प्लाट ले रखे। अर कुदरती है मेरा भाई, ये तीनों कट्ठे प्लाट मोड़ देखण चले गए। मेरा भाई न्यू बोल्या, मेरा बाळकां तै मिलण नै जी करै, मैं तो बाळकां नै फेट के आऊंगा। देखण गया तो गाल भरी ठाडी, आई है रे तेरी छोरी फांसी खागी। अरे, इसकी रिपोर्ट कित दर्ज करवा रखी है? इसकी बहू बहू अकबरपुर गांव में। अच्छा, कै तारीख की घटना है ये? 19 तारीख नै म्हारी। उसके बाद पुलिस ने कोई गिरफ्तारी करी है इस मामले में? म्हारी कोई सुणाई नहीं हो रही, म्हारी कोई सुणाई नहीं हो रही, ना गिरफ्तारी हो रही। अर यो काम एकला म्हारा गेल कोनी हो रहा, गाम में और भी भतेरां गेल हो रहा है। 15 लड़कियां गेल हो रहा है यो काम। 15 लड़कियां गेल है। ये तो बहुत बड़ा मामला है। छोरियां की तस्करी करै हैं। ठीक है, छोटी छोटी छोरियां नै बहकावै हैं, 13 साल तै लेकर 16 साल तक छोरियां नै बहकावै हैं, अपने काबू में करै हैं। तो इन बातां के धरदर कोई सबूत है कि भाई वहाँ कोई लड़कियां की तस्करी कर रहे हैं या ऐसा कुछ? करें जी, गांव में किसे नै पूछ लो, बहुत है, ठीक है, सारे किसे नै पूछ लो। छोरी बेची थी बिस्कुट वाला के स्यामी। अच्छा। के जिब भी ये गिरोह है एक तरह से। हाँ, इनका गैंग है जी पूरी है। ग्रुप है जी। इनका पूरा ग्रुप है। ग्रुप है इनका। यानी कि इस परिवार की जो बेटी है, उस गिरोह की चपेट में आगी भाई। और परिवार का तम देख सको किस तरह से रो रो के बुरा हाल है। और पीड़ित परिवार का साफ तौर पर कहना है अक भाई म्हारी बेटी नहीं, गांव की और भी जो लड़कियां हैं वो इसकी शिकार हुई हैं। तो एक तरह से पूरा का पूरा इनकी बात सुनकर हमने ऐसा लगा है, हालांकि हम इस बात की इबे पुष्टि नहीं करते, लेकिन इनकी बात सुनकर हमने ऐसा लगा है अक भाई कोई न कोई गिरोह सक्रिय है जो इस ढाल की एक्टिविटीज को अंजाम देवे है। इस तै पहले जो घटना घटी है जी, उसके बारे में भी कोई कंप्लेंट थाना में दर्ज करवाई गई? लाखन माजरा थाने में तीन। अच्छा, लाखन माजरा थाना में। तो उसके ऊपर कोई एक्शन होया है? कुछ दिन जेल में भी रही थी, फिर छोड़ दी थी। अच्छा। हाँ, जमा पता नहीं। हाँ, ये लड़की। अच्छा। एक पंजाबी की लड़की ने लेके गई थी, पंजाबी समाज की हो तो उसकी लड़की ने भी बेचण का चक्कर था पूरा पूरा। अच्छा। रेलवे स्टेशन पकड़ी गई है। तो फिर बहुत बड़ा मामला है। बहुत बड़ा ग्रुप है यो पूरा। ये थोड़े दिन पहले यार पड़ोस में तै छोरी ने बम्बई ले गई थी भजा के बेचण खातर ये। अच्छा। नाबालिग थी वा भी। उनने फिर कुकरे कुकरे बुलाए हैं कह सुन के। तो बहन जी, आपने न्यू बेरा था कि भाई इस तरह का ग्रुप सक्रिय है, उसके बावजूद भी आपने अपनी बेटी को अपने कंट्रोल में क्यों नहीं रखा? क्यों ढील दी, क्यों छोड़ दी? हमारे कंट्रोल वा म्हारे कंट्रोल में, हमने कही थी, बेटे या नास जाण की राही है। न्यू बोली, मैं तो सब किमे छोड़ सकूं, मैं उसने नहीं छोड़ सकती। फिर या जो इसकी माँ है ना, इसकी माँ उसने न्यू बोली, मैं अपनी बेटी ने एकली नहीं छोड़ सकती, इसकी मजबूरी होगी, और काम करके नहीं खाओगी तो खाण ने कित तै आवै। तो भाई, 15 साल की जो बेटी है, उसकी जो संदिग्ध मौत है, उसकी वजह से पूरे गांव में मातम का माहौल है। और उस बेटी के जो दादा की अगर मैं बात करूं, तो पूरी तरह से सदमे में है। तो तम देख सको हो, निशब्द हैं, कुछ भी बोलण की हालत में कोनी है। पूरे गांव में तम देखोगे तो मातम का माहौल छा रहा है। और इस मामले की जो शिकायत है, वो बहु अकबरपुर थाना में दर्ज है। लेकिन कमाल की बात तो यह है कि इस मामले में इब तक कोई गिरफ्तारी नहीं हुई है, ये कहना है परिवार का। मैं तो खुली हांडै है, ठीक है, हमारी छोरी ने इंसाफ मिलना चाहिए, हमारी छोरी ने इंसाफ मिलना चाहिए। जिसने मेरी लड़की मारी है, वही पीछे कुट्टी पांडे है। अच्छा, आपकी लड़की है? लड़की है। ये उनके पिताजी, मेरे भाई हैं ये। तो फांसी तो तार राखी थी, हमने नहीं बेरा फांसी ली थी कि निवर सीधी लेटी हुई थी। ना तो कोई उसका गल पर निशान है। काट रखा था, ना उड़ै मौका पे कोई सरपंच और सर, एक और बात, हमने भी खतरा है। उसके जो भाई बंधु है ना, वे मेरे आईडी पे, इंस्टाग्राम की आईडी पे फोन करे हमने, मैंने फोन नहीं उठाया। जो मेरी डब्बन है ना, उनके धोरै भी मैसेज करें, एक मेरी बात करा दे उनते, एक बार मेरी बात करा दे। हमने भी इनते खतरा सै, सारे कुणबे ने। तो ये भी धमकी देवे हैं? धमकी देवे हैं वे, धमकी देवे हैं वे। तो भाई, ये बिलखती रोती जो तस्वीरें हैं, ये बहुत दुखद तस्वीरें हैं और बहुत कुछ बयां कर रही हैं। सरकार और प्रशासन का लाचार और बेबस सिस्टम है जो, वो इस बात की गवाही दे रहा है अक भाई राम भरोसे सिस्टम चल रहा है। तो राम भरोसे सिस्टम चल रहा है। 15 साल की जो मासूम सी बच्ची है, वो आखिर किस तरह से मौत के आगोश में सोई, उसकी जो संदिग्ध मौत है, वो बहुत बड़े सवाल छोड़ गई है। मेरे तो एक रिकॉर्डिंग और है। या जो एक की छोरी है, वो भी उनका ग्रुप की है। मेरे धोरै फोन आया, नू बोली, तू अपन जो मैं वीडियो बना करूँ, बोले, अपनी वीडियो, उसकी वीडियो काट दे। और जो आप मीडिया पे वीडियो गेरोगे ना, मैं वो आप कटवा दूंगा। उसका भाई ने कही है ये बात है। और मुंह न कटवाई भी उस वीडियो की जो वहां बनी थी ना मौके पे वीडियो, जो इसने दीपक ने बताई थी मेरे भाई ने, उसकी आवाज डिलीट करवा दी गई। अच्छा, आवाज म्यूट कर दी। आवाज डिलीट करवा दी वीडियो की। तो भाई, पीड़ित परिवार के आरोप जिन आरोपियां के ऊपर लगाए जाण लग रहे हैं, अगर वो आरोपी लग गए उन्हें कि भाई जो परिवार है वो आरोप झूठे लाण लग रहा है, तो वह म्हारे तै संपर्क कर सके हैं और अपनी बात रख सके हैं। और पुलिस प्रशासन तै हमारी अपील है कि इस मामले की पूरी छानबीन करी जावे और जो भी दोषी हैं उनके खिलाफ कड़ी कार्रवाई करी जावे, ताकि बेटियां सुरक्षित रह सकें। नहीं तो भाई, यो तो मामला ऐसा हो गया भाई, यो जो जुमला ही रह गया, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। बेटियों के प्रति होने वाले जो अपराध हैं, वो लगातार बढ़ने लग रहे हैं। जो पुलिस प्रशासन, उन तै हमारी अपील है कि दोषियों के खिलाफ सख्त कार्रवाई करी जावे, ताकि आगे इस तरह का कोई अपराध बेटियों के खिलाफ ना होवे। कर दो वीडियो ने शेयर। मैं हूं थारा देसी पत्रकार धर्मू।